जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आपके अपन यूट्यूब चैनल मिलन सीजी ब्लॉग मा। मैं ह खेत ले घर जात हों संगवारी हो, त खेत में वीडियो नहीं बनाए हों, रोड के वीडियो बनाए हों। और खेत भी आप मन देख सकथो, हरा भरा है, है ना। और दादी है ना पीछे बैठे होती बर, लेकिन ओहा थकासी लगे कि बैठे, मैं हा जात हों रेंगत संगवारी हो। देखो कत्ता बड़ा खंभा। संगवारी हो, आप मन के साइड बारिश होइस हे कि नहीं, तेला कमेंट में जरूर बताहू ना, काबर कि हमर साइड अभी थोड़ा थोड़ा बारिश होइस हे संगवारी हो, है ना। अउ मतलब बहुत जगह बारिश होए हे, लेकिन एती बर नहीं होत रहिस हे, त कल अउ आज अभी होइस हे थोड़ा देर पहिली, है ना। तो नींद के हमन खेत जात हवन, अरे खेत जात, घर जात हन। और यहाँ पास हमन ला हरा भरा धान दिखात हव, जो कि पहिली, सबले पहिली ही उगे संगवारी हो। हरा हरा दिखत हे ना खेत के नीचे मा, तेन ह पूरा धान हरे। एमे ले मोला नइ दिखत होही आप मन ला, है ना। त दादी आवत हे संगवारी हो, है ना। त मैं जल्दी जाके खाना बनाहूँ, मतलब भात बस मढ़ाना हे, बस हो गे। अउ ये मन हरा दिख गया आप मन ला। त मिलथन ने अभी बाद म संगवारी हो, तब तक के लिए बाय बाय। संगवारी हो, हमर साइड अभी हवा होवत हेवे अउ ये टीना ह फड़र फड़र हलत हे अउ बहुत ज्यादा हवा तूफान होवत हे, जैसे कि वो पेड़ ला देख के आप मन तो जाने डले हो, है ना। अउ एक नंबर हवा चलत संगवारी हो, हवा तूफान वाला। और यहाँ पास हमर घर बने हे, ओमा ना पानी ह डला हे संगवारी हो, एदे पूरा भरे हुए हे टीना वाला मा। एती थोड़ा सूखा हे संगवारी हो, और नीम के डाला बहुत हलत हे, देखो। त चलो संगवारी हो, नीचे जाबो, पहली ओती लेबो। अउ पानी हा टिप टिप अभी शुरू हो गई, बड़े बड़े बूंद के, अभी भी गिर दी संगवारी हो, है ना। तो चलो चलथन, एती ल देखा तो संगवारी हो। एती खिड़की ल हमर बारी ह दिखथे एदे, ए हरे हमर बारी संगवारी हो। तो चलो चलथन, ठीक है। तो चलो चलथन संगवारी हो। पर्दा ह ना निकल गए खीला ह, तो ओला लगाए पड़ही, त मैं अभी लगाहूँ थोड़ा देर बाद। अउ पानी ह तो शुरू हो गया, अउ नल ह चला संगवारी, तो मतलब चलत हे, लेकिन ओला अभी हमन बंद कर दे हन, तब वो चुहत हे। तो चलो जाथन संगवारी हो, हमन ह बाड़ी चुटकी बजा। तो संगवारी हो, हमन पहुँच गए हन बारी मा। ए हरे नींबू के पेड़ और सीताफल के, और यहाँ पास टीना मन सब रखा हेवे। जो घर रहिस ना, ओमा टीना लगे रहिस हे तो। और एती कांदा, और ए हरे बेस्ट फूल के एकदम मस्त पेड़ रहिथे संगवारी, ओकर पत्ता भी अच्छा दिखथे। अउ ना एकर फूल भी, ए गुलाब के पौधा हरे, ए दे बड़े हो गए संगवारी हो, अभी फूल नहीं देवत हे। अब नहीं दे त कब दी संगवारी हो। और ए हरे जाम के पेड़, जो कि अत्ता लंबा हो गए, बेचारा एक ठो जाम बस फरे रही संगवारी हो, तेला टोर के खा देव। मेहा छोटे से रहिसे अउ पक गे रहिसे। तो देखो, छानही मन के मतलब एहे रहिथे ना, जो कमचील, ओला निकाल के रखे एती, अउ ना एती बांस अउ एहे हे कमचील मन ह। और वहाँ पास आमा के गोहिल खाक फेंके रहे हन, तेला दो में लगा रहे संगवारी, तेन जग गे हे। और ये दे बेलपत्र जो महादेव चघथे, लेकिन संगवारी हो, मैं बिरगांव पानी डालत रहे, इहाँ तो भुलाए जथों, खेत जाथों काबर के ओकरे वजह से। और यहाँ पास मुनगा के पेड़ हेवे, मतलब गाँव म जत्ता शहर म नहीं देखो संगवारी हो, ओत्ता गाँव म देखहू। अउ घर अउ खेत म तो बहुत ज़्यादा देखहू संगवारी हो, काबर कि गाँव ह ऐसे चीज़ हे जो हरा भरा रहिथे। मतलब बरसात के दिन म धान भी बोथे, धान के अलग हरा हरा, अउ पेड़ अलग से खेत म लगे रहिथे संगवारी हो। और बहुत सारा ल तो काट देथे, काबर कि आगी जलाए बर। और अउ कुछ कुछ काम रहिथे संगवारी हो, जैसे कि पलंग वलंग, जो भी चीज़ हे, ओह बन जाथे, है ना। और अभी हमरो बारी म ना